हरे? जिही कर पाथों तिही कर नहा देथों डोकरी दाई। बेटा नहात हे। ये मोर अच्छा सुभित्ता लागथे या। ये चंडाल ह रंग रंग के गोठियाथस रे। ये तीन हाथ बेटा या तो। हाँ। मैं तुमन ला कहाँ बर भेजे रहेंव हो? हाँ। बहू लेवाय बर भेजे रहेंव हो। बेटा निंगिस घर डाहन गुस्सा गुस्सा में। आ ये तहूँ ल देखथों। त बहू कहाँ हे तर? ये डोकरी ज्यादा जिमी कांदा खात रहे का कसम। आई त बहू कहाँ हे गा? डोकरी दाई। ए बेटा। नवा नवा बहू आथे वो। ए आथे। मार एक मुठा अगरबत्ती। ए बेटा। फूल बत्ती। ए गा। बढ़िया सजा ले। सजाहूँ बेटा। अउ आरती उतार ले। उतारहूँ गा। अउ तोर बहू ल अंदर डहर भीतरा। अच्छा, बहू कहाँ हे तर? ओदे द्वार पार खड़े हे डोकरी। चंदा डहर नी नानतेस गा? आरती पूजा हो गे। आई, के दे कहे, के दे कहे? ओदे, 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 ओदे। मोर बहू। आई, ये बहू पानी हो। आई, खुशी रह बेटी, खुशी रह। आई, घर डहर बेटी आए हो। तोर बाबूजी हरे पाँव पर लियो। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी। ये बाबा। काय जी? आलू मुनगा बरी। हरे हरे। तो डौकी चुचरे तरी तरी। त मैं काला चुचरे रे चंडा, मैं काला चुचरे हो? खाहन डोकरी दाई, खाहन या। आई, आई, काला खास बेटा? दार बरी केरा। दाई। पूछैया डौकी मेरा। का चंडा ला रंग रंग के गोठियाथस रे? खाहन डोकरी दाई, काला खाहन या। काला खास बेटा, काला रे? वो तीन डिस्को जर्रा ये का दाई, तेरे तक बात ला केहेस बेटा। हाँ। आज हमर घर नवा नवा बहू आथे कहिके, तुहर बर मैं सलगा बरा रांधे रे। ला दे, ये डोकरी दाई, दे, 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 डोकरी दाई, दे। का दुख ला बताओं बेटा? हाँ। तुमन ला झलमला काट कहीं पहुँचे, कहीं सुने हो? हाँ। त दाल ला अभिन बोल परे बेटा, त का पीसबे रे? डोकरी नहीं तो, तोर बर सलगा बरा रांधों बेटा, खाबे रे। खा बाप बैठ गयो, त पीसबे रे। अरे बेटा, आई तुहर घर टोमिन सुरता करत रहिसे। हमर घर टोमिन सुरता करत रहिसे। हाँ, करत रहिसे। हाँ। त बहू लेवाय बर भेजे बेटी। हाँ। ले घर जाना त तुरंत भेजा तो कहिके। अउ सलगा बरा कथस बेटा। हाँ। ते घर नी पहुँचे, सलगा बरा पहुँच जाए। जरा बड़ा कंजोर भैया। ये दाई बड़ कंजोर हूँ बेटा। ये जिमी कांदा लेहूँ ना। अरे, ते तो रंग रंग के गोठियाथे तेला वा। हाँ। माँ, ए माँ। आई, आई, का होगे गा? माँ, हाँ? वो कपड़ा मन साफ होगे माँ? आई, ये तोर कपड़ा रखल गा? हाँ, माँ। सब ला साफ करके रख दे रही बेटा। ना माँ, बैग ला मैं नौकरी में जाहूँ। आई, ते ह कइसे गोठाथस गा? हाँ, माँ। आज ये बहू नाने सब आज जाहूँ कइसे गा? हाँ। आई, तोर सहा मन फोन लगा रहिस गा? हाँ, माँ। आई, यही तोर मन हावे बेटा जाए के। हाँ, माँ। तले मैं बहू ल कह देथों कपड़ा ला जोर दे गा। बोले के? ले बहू ल कहा दे। ए, गब्बर जाई लड़की को सफा दे, जब जब बता दे की के। ये पिठा का के? मैं पिठा का ये। आई, तो बहू नहीं कहूँ तो कौन लगाऊँ रे? ए, गब्बर जाई लड़की को सफा दे, जब जब बता दे की के। आई, ते कइसे गोठाथस बेटा? हाँ। तोर बाबूजी देखे नहीं गे रहिस बता। अच्छा। उहाँ बड़े बड़े स्कूल हे। हाँ। हमर बहू रंग रंग के पढ़े कइसे? सुन माँ, हाँ? बड़े बड़े स्कूल रहे नहीं होय, पढ़े लिखे रहिथे। अउ तोर बहू एक अक्षर नहीं पढ़े। आई, आई, आई। जब मैं नौकरी में जाहूँ, जब बड़े बड़े ऑफिसर मन से मेल जोल होही। हाँ। ओ मन पूछही कि तुम्हारे श्रीमती कहाँ पे? तब मैं का जवाब दूँ? आई, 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 आई। मैं तोर मन के बात ला जान डरेंव बेटा। हाँ, माँ। ते नौकरी में जात हूँ कहि कथस। हाँ। तोर बड़े बड़े साहब मन पूछही, हाँ, माँ। तुहर का श्रीमती का पढ़े कहिके। हाँ। त हमर बहू अनपढ़ ते अनपढ़। अनपढ़ हे, माँ। त ते मोर बात ले तीन गान बंद कर बेटा। हाँ। ते नौकरी में जात हूँ कहि कथस। हाँ। ये बस्ती में काकरो के बहू ना कइसे ना कर रख। वाह माँ वाह, ते बराबर बहू बाले छिलेस माँ। सुनत हस माँ, हाँ, ए का? बस्ती में का, ए गाँव का मेरा बहू नहीं कइसे तोर बना। आई, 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 जाए बात जावत हस बेटा। हाँ, माँ। तैं का पैसा धरे ते नहीं धरे? कहाँ पैसा ले ये ते नहीं धरे बेटा। हाँ। मैं तोर बाबूजी में धरा के रखूंगा। हाँ। अब फिर तोरा मांग के देवा बेटा। ठीक है, माँ। आई, आई, ऐसी आ। ओए। बेटा, हाँ, नौकरी डहन जाहूँ कथे वो। हाँ। एक आध पैसा धरे ते दे देना। लइका ला? हाँ, लइका दे दे वो। ले, दे। हाँ, दे दे, दे। ए, सूरज। हाँ, बाबूजी। का कहत रहे बेटा? बाबूजी, वो गाड़ी किराया पैसा चाहिए, बाबूजी। गाड़ी किराया बर पैसा? हाँ। ये ते आजे बहू लेवा के ला हस। हाँ। कपड़ा लत्ता ल जोड़त हे। हाँ। संग में जाही अउ पैसा ल दूहूँ बेटा। का बोले? संग में बहू जाही अउ पैसा ल दूहूँ कथों। ए, कंपट जाही लड़की मोर सब फाड़ दे, ते मोर सब साथ रह गए। नी लगा। नी लगो। बहुत नी लगा। नी लगो। नी लगा। नी लगो। बहुत ही कौड़ी नी लगा। रंग रंग के, रंग रंग के। मोरे दाई घर के पैसा, मोरे दाई घर के हर चीज, लइका ह दू पैसा मांगत हे, देवई नी चलत हे। पैसा कहाँ हे? कहाँ पैसा? तुहर गाँव के मिर्ची भजल धरे। कहाँ हे पैसा? तिजौरी। तिजौरी, तिजौरी कहे, लइका पैसा मांगत हे, देवई नहीं चलत हे। ये सुन बेटा पैसा का। हाँ, माँ। तोर कपड़ा ल त मैं जोर के रखे बेटा। हाँ। अब फिर तुरंत निकाल के। ठीक है, माँ। ये सुन बेटा। हाँ, माँ। तोर बेग हावे का ये? हाँ, माँ। ये बेटी चंदा। हाँ, बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। लइका नौकरी में जात हे। हाँ, बाबूजी। तोला नहीं लेगों कहाथे चंदा। हाँ, बाबूजी। ते ओकर पीछे पड़ जा। हाँ। अउ तोला कहीं कही ना। हाँ, बाबूजी। त मोर नाम ले देबे बेटी। हाँ। जा बेटी। कोन किहिस बेग ल छुए बर तोला? बाबूजी बोलिस स्वामी। बाबूजी बोलिस। कोई जरूरत नहीं बेग ल छुए बर तोला। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाहूँ कथस। हाँ। मैं तो तोला मोर साथ में लेगों। नहीं स्वामी। तोला घर में रहन दों। सुनत हस? नहीं स्वामी। नहीं स्वामी। नहीं स्वामी। अच्छा, ये घर ला छोड़ के नहीं जा सकत ना? नहीं स्वामी। तो सुन। नहीं स्वामी। तो मोरो प्राण हे स्वामी। अच्छा। ये घर से मरे निकलहूँ लेकिन जिंदा नहीं निकलहूँ। अच्छा। तोर प्राण हे ना, ये घर से मरे निकल लेकिन जिंदा नहीं निकल ना। हाँ, स्वामी। तो सुन, मोरो तो वचन हे। अइसे का वचन हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ, स्वामी। पालन करबे ना? हाँ, स्वामी। तो सुन, जब मैं नौकरी से लौट के आहूँ, जब मैं नौकरी से लौट के आहूँ, मैं कच्चे के मकान पक्के अउ तो दूसरा वचन का हे, स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ, स्वामी। पालन करबे ना? हाँ, स्वामी। तो सुन, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले तुम्हारे गोद में बच्चे खेले। हे माता रानी, हे दुर्गा दाई, ये दुखिया दुख ल हरबे माता रानी। दुआ दे दे माँ। हे माता रानी। बेटी चंदा। हाँ बाबूजी। आज लइका नौकरी में गिस बेटी। हाँ बाबूजी। तोला नहीं लेगिस चंदा। हाँ बाबूजी। तैं मोर कोरा म हस बेटी। हाँ बाबूजी। चल घर डहर चल बेटी। आई, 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 सिया। आई, सुनत हस? हाँ। कइसे मैं घर में रथों त हाँ? हाँ। अपने अपन बर गोड़ हाथ पीरा पीरा असन लागत हे। हाँ। त जाने गांव में कोई डॉक्टर होही तेला बला लेते। आई, सुधि पानी देवे के बड़ मन होथे सिया। देखत हो दाई हो, दुनिया कमाथे धमाथे त गोड़ हाथ पिराथे। हाँ। ये घर में रथे तेकर गोड़ हाथ पिरात। मारा दाखल था के समिति वाला मन दे तेल खावत हे, त एकर गोड़ हाथ नहीं पिराही। अरे, अरे, त मैं तोला कथों सिया, हाँ। ये भात साग ला मोर मुंह खात त। मने डॉक्टर ला बला ले, का जल्दी बला ना। जावत हँव। जा, जा, वो। ए डॉक्टर भैया, राम राम गा। हमर घर सियनहिन के तबीयत खराब हे, तोर सूजी पानी जाली धर के आ। ओ डॉक्टर आवा। आ, ये आवत हे। हाँ। त डॉक्टर ह तभी निकलत होइस यार। हाँ। त डॉक्टर का त बने नहा खोर के फ्रेश हो जाते हैं। हाँ। त जाना तोर बहू के दे मोर बर गरम पानी कर दी हो। त ओतका तेनी कही सकत हे, हे, ये तोर बहू हे त मोर बहू हे। देखत हो ददा हो, सब गाँव जाहू बने करहू, पर भूल के लमसेना भर मत जाहू। इकर घर लमसेना आ गे हो, ते मोल बारह बिदनी काम के आराम से। अभी तो जा, जल्दी कर। आवत हो। ए बेटी चंदा, तोर सास के तबीयत बहुत जोर से खराब हे बेटी। हाँ बाबूजी। एक हौला गरम पानी कर दे, हाँ। अउ बखिरा लेके रख दे बेटी ना। हाँ बाबूजी। ले जा। माँ, ए माँ। आई, आई, का हो गयो? ए ले माँ, गरम पानी घोर। आई, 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 आई। आई, लग हाथ कर डरिस। हाँ, माँ। ये दई, ये दई वो। ए, जानत हो, जानत हो, मइके में रहे तो तोर तैं खाबे रे, इहाँ आबे ते मोला खाबे। मैं नहीं जानत रे, मैं नहीं जानत रे। तोला अनपढ़ हे कहिके, मोर बेटा ने कमा कमा पुलिस में भर्ती करा, तो शासन अनपढ़ घूर घूर ही कतर के। देखत हो दाई हो, ये बखरी डहर के पर्दा भसक गे कहिके, दौड़त जात हो। घर डहर ले देखथो, त बहू ल मारवा, भका भक, भका भक देख, तोर मजल में बतात रे। ए, तिना, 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 तो, अब तो जाने वो। के हो बसियन? काला? का बहू तो सास ल मार डर कहिके। हाँ। ओकरे सेती मोर बर गरमे गरम गरम पानी, हमर गोड़ा सुसना के। रहा, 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 रहा। का हुआ? वो पानी लख लख ले गरम रहिसे। रहिसे। त तोर हिसाब से नहीं आई, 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 आई। मोर करा कल हनी पूरी तेनी पूरी। देखा? ए, रहा, मैं अभी चेक करूँ। ठीक है, देखो। अभी चेक करा सरे फटाका। बाय बाय करथे भाई। ये पानी छी दाई, पानी छी। ये पानी ह कहीं नहीं करत हो। जे घर में सास अउ बहू रखे बर नहीं हे ना, वो बारह बिदरी करके मार पीट के निकालथे। ओकर मजल में बता तो डोकरी दाई मजल। का बता रे ए, फटाका? दीदी हो, मैं जैसे बहू नान तैसे मत नान हो। हमर का देख ले बहू ला, रंग रंग के, रंग रंग के नमूना। आज मैं गरम पानी, काली मुसवा दवा, तुमन अइसन बहू मत। आई, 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 अब कइसे लागी? कुछु लागी। ना, ना लागी। जस बूढ़ा तक बकबिक, बकबिक कर। बाबूजी। ओए बेटी। ए बाबूजी। ओए। मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। बेटी चंदा, हाँ। के कथस वो दू चार दिन बर मइके जाहूँ कहिके? जे ढंग ले घर में बहू बन के ते आहस ना, हाँ बाबूजी। ओइसने ढंग ले घर में लमसेना बन के बहू आहूँ। हाँ बाबूजी। एक भाखा जाके तोर सास ला पूछ ले बेटी। माँ, ए माँ। आई, आई, का हो गया? मैं दू चार दिन बर मइके ये भाई, दू चार दिन बर मइके जाहूँ कथा, त दू चार दिन बर का बजा सकता? पूरा जिंदगी बता। घोर घोर ही गदर के मोर बहू बनते तो रोना पड़ा का खत्ता रहना घोर घोर ही गदर। अरे बाबा रे। ये बिहाव नहीं दू चार घर। ए बाबूजी। ओए। जाय बोलिस बाबूजी। जाय बोलिस हे? हाँ। चल बेटी, तोल गंगा मैया बस स्टैंड छोड़ देथों ना। ले चल। सुनत हस बेटी? हाँ बाबू। ये जतका बइठे ना, हाँ। ये सब हमर मोखा पंचरी के होइया हो। हाँ बाबू। एकरे मन सन जाबे अउ दू चार दिन रहिबे, आ जाबे ना। समझी भेंट पर ले कही दे। अंडा चोरा के भागत रहिथे। वाह, वाह, किस्मत का। ओकर दू ठीक अंडा चोरा के ले के आ गे हे। अउ हाँसत हस, गिजिर की तहूँ त रहे हस। तुँहर मन के नाम से रिपोर्ट आहे, मैं बता देथों, हाँ। काकरो अंडा चोराना नहीं। या! इंस्पेक्टर सूरज सिंह, भखारा थाने से बालोद थाने पर बिल्कुल आने वाला है। हाँ, चलना चाहिए साहब स्टेशन नानने के लिए। ये डोरो डोरो हवलदार। ये देखे ला, 12 बजे आ जाबे कहे रिहिस साहब, अउ ये 12 बजे आ गे हों, साहब ह नइ आए। खैर, आधा घंटा अउ देख लेथों, तहन अपन ड्यूटी तो बजाना ही बजाना हे, चलना चाहिए। हाँ, ये डोरो डोरो हो। ये देखे ना, 12 के यहाँ 1 बज गे, फेर साहब अत्ता बेले नइ आत। लगथे साहब के आना कैंसिल। हाँ, कतक बेले खड़ा रहिबे गा? तेकर ले चल अपन थाना डहर जाबो, साफ सुथरा करना हे, करना चाहिए। हाँ, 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 हाँ। आज थाना नइ जाओं, हम अब पुष्पा ले एक नजर देख के आ जात हूँ। काबर 6-7 महीना हो गे, मुलाकात करे के नइ हुआ से, चलना चाहिए एक नजर, हाँ। दिन भर छोड़े नहीं तोर सुरता, सपना में झलकना। ये देखे, घर में आए बर तो आ गेंव, फेर हमर पुष्पा घरेच में नइ हे। अउ देखो, ये कपाट ल अइसने खुल्ला कर दे हे, अउ लोग लइका मन कहाँ तहूँ पता नइ हे भई, केदे डहर चल दे हे। आई, हमर घर तो नतनी ला देखे हस? आई, अब्बड़ नींद भरत हस बहिनी। आई, ये टूरी के मारे महला कान हो गे या? माँ, मैं हीरापुर बस्ती के मड़ई घूम के आत हूँ। अब कहाँ चल दिस त कोन जनी पता चली हे, हाँ, केदे डहर रेंग दे हे। अउ ये हदही का कहत हे, वो बहू बढ़िया हे जी, मांग लेना, मांग लेना। ये देखत हस नहीं, घर ले कइसे छोड़ छोड़ के जात तेला, आन दे ले ओला। वो एक तो उही रही, तो उही रही, नहीं फिर उही रही, तो उही रही, हाँ। अरे, मैं घूम के आत हूँ कइसे? यहाँ पीने के निकले बहिनी, मुंधियार होए जाथे। ले कहाँ गई टूरी त आवत रही। अब ओकर ददा ठउका मड़ई माने बर होगे बहिनी। ले चल घर डाहन जाहूँ, इतमन कुटकुट ले मार डारिया। आई, ते के बोले कहाँ हस वो? ए दिया पानी, पाँव परत हँव। खुश रह। त यहाँ का आशीर्वाद हे तोर वो? का आशीर्वाद, का आशीर्वाद के खातिर? घर में आए मोला 3 घंटा हो गे। घर हे इसने सुन्ना हे। लइका मन कहाँ तुको पता नहीं हे। आई? अउ कहाँ जात हे? लइका मन ला पूछथा जोड़ी। हाँ। आई दू झन टूरी मन घर में सुते हे। हाँ। अउ छोटे टूरी कहाँ निकले हे ना? हाँ। विही ला खोजे बर गे रहेंव वो। तो वो टूरी ला खोजे बर गे हस? हाँ। त इहाँ के रमेसर ला देख के ते हाँ। तोर बहू ले घाव पटक दे। अब वो धुक धुक के मारू, हाँ। मोर आत्मा ठोलथे। त फेर तो कथों बहिनी, आजकल के नारी सब पर भारी कथे, हाँ? ते मोर बर कतक भारी पड़े हे तबे।